एक दिन के बाद बा सब गुरु बहन सब लोग के नमस्ते। एक दिन के बात बा कि शंकर पार्वती माई कहतनी नु कि शंकर भगवान से कि रउआ तो सब कुछ सब लोग के देवे नी आ हमरा के कभी कुछ तो देते ना बानी आ सब लोग के सब कुछ रउआ दे देवनी रउआ जगते भगत में रहे नी भांग जे ना खानी धतूर के रउआ बौराइले रहे नी कि हमारा के तो कुछ हमरा ने रउआ ध्यान नहीं खी देत। शंकर भगवान कहतनी कि कहा कि तारा के कौन ध्यान नहीं खी देता का मने करे के हमरा चाही तो हमरा ये करे के चाही कि हमरा के घर बना दी कि हमरो मन करता कि घर में रहती। तो शंकर भगवान कहतनी तारा तो दुनिया भर के घर बा जहाँ भी बाटे तहाँ मंदिर सब कुछ तो तारे नु घर बा अब तू कौन घर खोजत रू। तो कहतरी कि ना ऊ घर से मंदिर से ना चली हमरा कैलाश पर एगो घर बना दी तो हम यही रहे कैलाश पर तभी यही से मैंने कभी जाए जगत भगत चाहे मंदिर में लेकिन यहाँ हमरा घर एगो कैलाश पर चाहे। कहनी शंकर भगवान कि सुन हमर बात मान कि ताहरा किस्मत में नु द ना हाथ तनी ताहर देखी तो पार्वती माई देखाओ कहते देखो ना तारा घर नु किस्मत में नहीं खे कि मत घर बनवाओ कि तू बनियो जे घर तो तू रहबू ना में कि तू जब रहबू तो हमरा संगे नु कैलाश तो रहबू हमरा पेड़ पौधा के बरगद के पेड़ हाई पीपर के पेड़ इहे सब हमरा पसंद भावेला कैलाश पर कि हम ई कैलाशे पर सब कुछ बा यही तू भ्रमण करिया इतने देर में तारा रहे बा ये तारा लिखल बड़ुए ना तो मंदिर में बास रही। कहतनी पार्वती माई कि रौरा जब तक तो इहे रौरा कहेली पार्वती माई मने मने गुस्सा गरनी तो पर से भोला बाबा आवतनी शिव चर्चा शिशिया लोग कैले रहलक लोग आ पियर धोती उती लोग चढ़ावेला ना शिशिया लोग तो उहे पियर धोती उती से वहाँ के खूब पगड़ी उगड़ी बनाए रहे आ पूजा पाठ भय रहे पियर धोती आ पगड़ी उगड़ी बनले रहनी तो ऐनी तो अथी बड़ा गरम रहे बहुत गरम लागत रहुए। तो पार्वती माई मने मने गुस्सात रहनी शंकर भगवान पर कहतनी आज आवतानी नु तो छोड़म ना उनकरा के आज हमर आवतानी वहाँ के तो कि जे ना भोला बानी भांग धतुर खाका के औरो अथी भइल बानी खिसिया तनी कैसा ने खिसिया नी यही नती तो कहतनी का आते भोला बोला ना कहवा बनौल पगड़िया भोला बोला ना कहवा बनौल पगड़िया 4 महीना